ओम नमो भगवते वासुदेवाय। भगवान जगन्नाथ समस्त मंगल करंतु। आसंता 12/5/2025 मसीह बैशाख पूर्णिमा दिन राति 7:29 पर मीन राशि राहु महाग्रह कुंभ राशि की संचार होचंदी। तेणु जो मानकर 1, 2, 3, 4 अश्विनी द्विजा नक्षत्र कृतिका रोहिणी मृगशिरा आपण मानकर उत्तर भाद्र पूर्व भाद्र रेवती नक्षत्र अच्छे से बहुत शुभ फल से विविध धन लाभ करेंगे। राहु को दृष्टि से प्राय से शत्रुता दूरीकरण हम। जो मानकर 12, 13, 14, 15, 16 टी कष्ट अच्छी 23, 24, 25 कष्ट अच्छी 25 टे शुभ फल अच्छी 23, 24 टे कष्ट अच्छी। अन्य नक्षत्र मानकर विभिन्न प्रकार सुख बुद्धि रही। मेष राशि की आपण मानकर एकादश रोचंदी। राहु महाग्रह बहुत शुभ फल प्रदान कर आय वृद्धि हम। पड़ी रही कम आपणकर बहुत बड़ धनर अर्थ प्राप्ति हम। भल राजदृष्टि भी पड़ो। एकादश समस्त प्रकार सफलीकरण जोग रही। जो मानकर वृष राशि से राहु महाग्रह दशम स्थान रे। दशम स्थान में कर्म उन्नति अच्छी किंतु बेले बेले बहुत शत्रुता पापाशक्त होबार जोग भी थाए। कि दशम स्थान शुभ स्थान कर्म स्थान। जो माने बेकारी समस्या जो मानकर अच्छे से निश्चित जहाँ कर्म करेंगे भल लाभ भी पाइबे सामाजिक सम्मान भी पाइबे कर्म प्राय लगे रही। जो मानकर मिथुन राशि से नवम रे राहु। नवम स्थान टी क्लेशकारक पीड़ाकारक धर्महानि टे नास्तिकता सृष्टि हम। प्राय मध्यम फल प्रदान कर। जो मानकर कर्कट राशि राहु अष्टम को चलिए। अष्टम राहु क्षतिकारक आपणकर पाद पानी पीड़ा हम। मानसिक शांति बहुत मानसिक अशांति भी हम। विभिन्न प्रकार छोट माटिया प्रोब्लेम रहिबो। पारिवारिक असुविधा रहिबो। प्राय समस्ती पीड़ा रु पिला मानकर प्रोब्लेम रहिबो। अष्टम टे व्यथित चिंतित और कष्टी हे। जो मानकर सिंह राशि सप्तम रे आपणकर सप्तम रे राहु महाग्रह रहा आप स्त्री पीड़ा सृष्टि हम। विभिन्न प्रकार काम जनित रोग मनोजनित प्रभाव टिके पड़ो। जो मानकर कन्या राशि के षष्ठ राहु रे षष्ठ बहुत शुभ फल। कन्या राशि के षष्ठ राहु शत्रुक्षय हे। विविध योजना आपणकर कार्यकारी हम। कामना बासना पूरण हम। पारिवारिक सुख स्वार्थ भी रहिबो। बहु दिन बद तुटिज शत्रु खंडन हो बहुत भल फल। जो मान तुला राशि पंचमस्थ राहु रे संतान सतति मानकर प्रोब्लेम हम। अଯଥା धन व्यय हम। किसी तंत्र मंत्र शिकार हे। दुष्फल दूषिता टे बढ़ो। तेणु पंचमस्थ राहु बहुत क्षतिकारक। आपणकर जो मानकर बिछा राशि से चतुर्थ राहु रे। चतुर्थ राहु एत शुभ नहति। मझे मझे गृह कलह हम। भूमि संबंधी द्वंद्व सृष्टि हम। जानवाहन जनित असुविधा मझे मझे सृष्टि हम। किसी गुप्त धनर परिचय मिल। आपड़ किसी ठकामी भंडा में पड़े। मित्र माने बेईमानी करेंगे। तेणु सतर्कता अवलंबन करणीय। जो मानकर धनु राशि से तृतीय राहु रे। तृतीय राहु बहुत शुभ फल कारक। भातृ सद्भाव बढ़ो। भूमि गृह डेभलप भी हम। किसी मेसनारी वर्क भी हम। किसी फार्म करेंगे से प्रॉफिटेबल भी हे। दूर यात्रा भी सफल हम। निजर पराक्रम भी जाहिर पराक्रम जाहिर सामाजिक सम्मान बहुत भल फल। जो मानकर मकर राशि अच्छी मकर राशि के
ରାହୁ ଦ୍ୱିତୀୟରେ ରହିବେ, କି ଭଲ ଫଳ ନାହିଁ, ଧନ ବ୍ୟୟ ବହୁତ ହେବ, ମଝିରେ ମଝିରେ ଶିରଜନିତ ପୀଡ଼ା ସୃଷ୍ଟି ହେବ, ପାଦ ପାଣି ପୀଡ଼ା ବି ସୃଷ୍ଟି ହେବ, ବହୁତ ଆୟ ହେଲେ ବି ବ୍ୟୟ ପରିମାଣ ବହୁତ ବଢ଼ିଯିବ, ସାମାନ୍ୟ ଦୁର୍ଘଟଣା ମଧ୍ୟ ଲାଗି ରହିବ। ଦ୍ୱିତୀୟ ରାହୁ ଏତେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନକାରକ ନୁହନ୍ତି। ସେମାନେ କୁମ୍ଭ ରାଶି, ସେମାନଙ୍କର ଜନ୍ମରେ ରହିବେ, ତେଣୁ ଜନ୍ମସ୍ଥାନ ଏତେ ଭଲ ନୁହେଁ, ଜନ୍ମସ୍ଥାନରେ କ୍ଲେଶ, ଜନ୍ମସ୍ଥାନରେ ଟିକେ ରୋଗ ସୃଷ୍ଟି ହେବ, ସମ୍ମାନ ମିଳିବ କିନ୍ତୁ ରୋଗ ସୃଷ୍ଟି ହେବ। ଯେଉଁମାନଙ୍କର ମୀନ ରାଶି ସେମାନଙ୍କର ଦ୍ୱାଦଶରେ ରହିବେ ରାହୁ, ତେଣୁ ଦ୍ୱାଦଶରେ ଟିକେ ବ୍ୟୟକାରକ, ଦ୍ୱାଦଶରେ ଟିକେ ବନ୍ଧନକାରକ, ରାଜଦଣ୍ଡକାରକ, ରାଜଭୟ କାରକ। ତେଣୁ ଯେଉଁମାନଙ୍କର ରାହୁ ଖରାପ ଅଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କର କହିଲି ସିଂହ ରାଶିରେ ରାହୁ ଖରାପ, କର୍କଟ ରାଶିରେ ରାହୁ ଖରାପ, ତୁଳା ରାଶିରେ ରାହୁ ଖରାପ, ଆପଣଙ୍କର ବିଛା ରାଶିରେ ମଧ୍ୟ ରାହୁ ଖରାପ ଅଛନ୍ତି, ମକର ରାଶିର ରାହୁ ଖରାପ, କୁମ୍ଭ ରାଶିର ମଧ୍ୟ ଖରାପ ଅଛନ୍ତି, ମୀନ ରାଶିର ମଧ୍ୟ ଖରାପ ଅଛନ୍ତି। ଏ ଯେଉଁ ରାଶିମାନଙ୍କର ଖରାପ ଅଛନ୍ତି ସେଥିଲାଗି ଆପଣ ପ୍ରତିଦିନ ରାହୁଙ୍କର ଗାୟତ୍ରୀ ଜପ କରନ୍ତୁ। ଓଂ ସହିଙ୍କେୟାୟ ବିଦ୍ମହେ ବିଧୁନ୍ତଦାୟ ଧୀମହି ତନ୍ମୋ ରାହୁ ପ୍ରଚୋଦୟାତ୍। ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଆପଣ ମଧ୍ୟ ଜପ କରିବେ। ଆଉ ରାହୁଙ୍କର ଆପଣ ଗୋଟେ ବ୍ରତ ତାଙ୍କର ଅଛି, ଶନିବାର ବ୍ରତ। ରାହୁଙ୍କର ମଧ୍ୟ ଶନିବାର ଦିନ ଆପଣ ବ୍ରତ କରିବେ, 18 ଶନିବାର। 18 ଶନିବାର ଆପଣଙ୍କର ରାହୁ ଗାୟତ୍ରୀ ଆପଣ ଜପ କରନ୍ତୁ। ନହେଲେ ଆଉ ରାହୁଙ୍କର ସୁନ୍ଦର ମନ୍ତ୍ର ବି ଅଛି, ଓಂ ଭ୍ରାଂ ଭ୍ରିଂ ଭ୍ରଂ ସହ ରାହବେ ନମଃ। ଏହି ମନ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ଆପଣ ଜପ କରିପାରିବେ। ଗାୟତ୍ରୀ ମଧ୍ୟ ଆପଣ ଜପ କରିପାରିବେ। ଆପଣ ଚାହିଁଲେ ମଧ୍ୟ ଐଂ ହ୍ରିଂ ଶ୍ରୀଂ ରାହବେ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ଜପ କରିପାରିବେ। ଏହି ମନ୍ତ୍ର ଯଦି ଆପଣଙ୍କର ଭିଡ଼ ପଡ଼ିବ ତାହେଲେ ଖାଲି ଓଁ ରାଙ୍ଗ ରାହବେ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ର ଆପଣ ଜପ କରିବେ, 18 ମାଳ ଜପ କରିବେ। ଜପ କରିବା ସମୟରେ ଆପଣ ପାଖରେ ଗୋଟେ ପାଣି ଗୋଡ଼ ରଖିଥିବେ, ସେଥିରେ ଧୂପ ଟିକେ ପକାଇବେ, କୁଶ ପକାଇବେ, ଚନ୍ଦନ ପକାଇବେ, ଫୁଲ ପକାଇବେ। ଜପ ଆପଣ ଚାଲୁ ରଖିଥିବେ। ଜପ ଯେତେବେଳେ ସରିଯିବ ଆପଣ ପିପଳ ଗଛ ମୂଳରେ ବା ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛ ମୂଳରେ ସେ ପାଣିକି ଢାଳିବେ। ସେଦିନ ଆପଣ ରୁଟି ଖାଇପାରନ୍ତି, ଚୁରମା ଖାଇପାରନ୍ତି, କଳା ତିଳରେ କିଛି କ୍ଷୀରି ଆପଣ ଖାଇପାରନ୍ତି। ଏହି ବ୍ରତ ବହୁତ ଚମତ୍କାର ବ୍ରତ। ଯେଉଁମାନଙ୍କର ବହୁତ କ୍ଷତି ହେଉଛି, ଯେଉଁମାନଙ୍କର ବହୁତ ଗାଈ ବାଛୁରୀ ମରିଯାଉଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କର ବିତ୍ତବାତ ବିଲକୁଲ ତିଷ୍ଠୁ ନାହାନ୍ତି, ଭୟାନକ ରୋଗ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି, ନାନା ପ୍ରକାର ଉତ୍ପାତ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ରାହୁ ତ ବିଶେଷ ଖରାପ ହେଲେ ଆପଣଙ୍କର ବିତ୍ତବାତ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ। ଯେଉଁମାନଙ୍କର ରାହୁ ଜାଣିବେ ଖରାପ, ସେମାନଙ୍କର ଅସମୟରେ ପ୍ରବଳ ଭାବରେ ବାଳ ଉପୁଡ଼ିଯିବ, ସେମାନଙ୍କର ନଖ କଦର୍ଯ୍ୟ ହୋଇଯିବ, ଗୋଡ଼ ନଖ ପାଦ ନଖ ସବୁ ମରିଯିବ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଦୁରାରୋଗ୍ୟ ବ୍ୟାଧି ସୃଷ୍ଟି ହେବ। ରାହୁ ମହାଗ୍ରହ ବହୁତ ଭୟଙ୍କର ଗ୍ରହ। ତେଣୁ ଆଙ୍କର ଶାନ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ଏ ବ୍ରତଟା ପାଳନ କରନ୍ତୁ। ଯଦି ପାରିବେ 18 ମୁଠା ବିରି, ଆପଣଙ୍କ 18 ମୁଠା କୋଳଥ ବା 18 ମୁଠା ଆପଣଙ୍କର ରାଶି, କଳା ଆପଣଙ୍କର ଲୁହା, ରାଶି ତେଲ, କମ୍ବଳ ବସ୍ତ୍ର, ଆପଣଙ୍କର କସ୍ତୁରୀ ଆଉ ଗୋମେଦ ରତ୍ନ। ରାହୁଙ୍କର ପ୍ରିୟ ରତ୍ନ ହେଲା ଗୋମେଦ। ଆକୁ ଯଦି ମଧ୍ୟ ଜଣେ କଳାବର୍ଣ୍ଣ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଭୋଜନ ଦେଇ ଦାନ କରିବେ ବହୁତ ଭଲ ଫଳ ମିଳିବ। ତାପରେ ଯଦି ଆପଣ ଚଣ୍ଡାଳ ଭୋଜନ ଦେବେ ମଧ୍ୟ ବହୁତ ଶୁଭ ଫଳ ମିଳିବ। ଲାଲ କିତାବରେ ଅଛି, ଇଏ ମଧ୍ୟ ରାହୁ ମହାଗ୍ରହ ସ୍ୱୟଂ ସରସ୍ୱତୀ। ଆପଣ ଯଦି ସରସ୍ୱତୀଙ୍କର ପ୍ରତିଦିନ ସ୍ତୁତି ପାଠ କରିବେ, ସରସ୍ୱତୀଙ୍କର ସ୍ତୋତ୍ର ପାଠ କରିବେ ମଧ୍ୟ ବହୁତ ଶୁଭ ଫଳ ମଧ୍ୟ ମିଳିବ। କାରଣ ଏ ସ୍ୱୟଂ ସରସ୍ୱତୀ। ଆପଣ କଳା କୁକୁରକୁ ଆପଣ କାକ କୁକୁର ଗାଈକି ଡେଲି ଭୋଜନ ଦିଅନ୍ତୁ, ବହୁତ ଶୁଭ ଫଳ ମିଳିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଅଷ୍ଟମରେ ସପ୍ତମରେ ଅତି ମାନେ ଅଶୁଭ ସ୍ଥାନରେ ରାହୁଙ୍କର ଅବସ୍ଥାନ ଅଛି, ଆପଣ 4ଟା ନଡ଼ିଆ କ'ଣ କରିବେ, ସମୁଦ୍ରରେ ବସାଇଦେବେ। ରାହୁ ଶାନ୍ତି ପାଇଁ ଆପଣ କଳା ଫୁଲ, କଳା ଛିଟ, ରାଶି, କୋଇଲା, ନଡ଼ିଆ ତାକୁ ପାଣିରେ ବସାନ୍ତୁ, ଅଦ୍ଭୁତ ଫଳ ମିଳିବ। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁମାନଙ୍କର ରାହୁ ଖରାପ, ଆପଣ 3 ମଙ୍ଗଳବାର କଳା ଫୁଲ, କଳା ଛିଟ, ରାଶି, କୋଇଲା, ନଡ଼ିଆ ତାକୁ କ'ଣ ଗୋଡ଼େଇ ଦେବେ। ସବୁ ନଡ଼ିଆରେ ଗୋଡ଼େଇ କ'ଣ କରିବେ ନା ନଦୀ ଜଳରେ ବସାଇବେ ଆଉ ଚଣ୍ଡାଳ ଭୋଜନ ଦେବେ। ଆଉ ରାହୁ ମହାଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ସ୍ୱୟଂ ଶୁକର ଭଗବାନ। ଦଶାବତାର ଭିତରେ ଏ ହେଉଛନ୍ତି ଶୁକର ଭଗବାନଙ୍କର ଅବତାର। ବସତେ ଦଶନ ଶିଖରେ ଧରଣୀ ତବଲ ଗ୍ରାମ
ससेने कळङ्ककलेव निमग्ना केशवधृत शुकररूप केशवधृत शुकररूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे। आपण मन रखु ये दशावतार स्तोत्र जो अच्छी बराह भगवान यही मंत्र को आप प्रतिदिन आप 21 थर पाठ करूँ राहु को दोष निश्चित खंडन हम कारण ये होती स्वतंत्र ये होती बराह भगवान देवीगण भितर राहु होती छीर्णावस्था केते कहते ये स्वयं सरस्वती जो छीर्णावस्था ठाकुराणी अच्छा जब पूजन अर्चना करेंगे राहुकर बहुत शांति पड़े राहु शांति हेल्ले आपण को दिग्विजयी कर आपण को माने पर्यटन में बहुत सहायक कर गुप्तधन में सहायक करेंगे बहुत माने आपण को बहुत बाट को उठे देवे राहु राहुकर सुदृष्टि जो पड़ो आपण बहुत माने प्राचुर्य बहुत सुख भोग करेंगे जीवन काल भितर सरस्वती चतुर मध्य पाठ करेंगे जो पिला विद्या होनी स्मरण शक्ति रोनी मुंड बिगड़ी जाऊँगी पागलामी सृष्टि होगी राहु मुंड को पागलामी कर दिए अनेक को पागल करदेव मुंड खराब करदेव राहु मस्तक करोति राहु चरण चपाण हस्तपद पीड़ा रहा आपंकर मुंड दोष तेणु सरस्वती माँ ध्यान कर विधान अच्छी सरस्वत्यै नमो नित्यं भद्रकाले नमो नमः वेद वेदांत वेदांग विद्यास्थानाभ्यैव च सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारंभ विशालाक्षी विद्याम देहि नमस्ते जो पाठ होनी स्मरण शक्ति चली जाऊँगी मेधा शक्ति रोनी से ये मंत्र को आप नोट करूँ ये मंत्र को डेली आप पाठ करूँ जो मैंने विद्यार्थी से पाठ करूँ जो मैंने विद्यार्थी नुहति पाठ करूँ माने ये हूँ स्वयं सरस्वती जदि पारे आप अर्धकायं महाघोरम चंद्रादित्य विवर्धनम सिंहकायं सुतं रद्रम तो राहुं प्रणमाम्यहं नवग्रह स्तोत्र जो राहु स्तोत्र को आप पाठ करूँ बहुत शुभ फल मिल बहुत शुभदायी हम कौन प्रकार आपंकर जिते सब अशुभ दोष खंडन हो अष्टम स्थान खंडन हम सप्तम स्थान खंडन हम चतुर्थ स्थान खंडन हम प्रत्येक दोष खंडन हो जो प्रतिकार आपण मानक बतैली ये मोहनीय प्रतिकार ये प्रतिकार करूँ भगवान समस्त मंगल करूँ जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण।